संगवारी मन ला सादर नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है संगवारी हो हमर आज के नवा ब्लॉग वीडियो में। अब आज के हमर ब्लॉग वीडियो बनने वाला है कौन से विषय में, आप हमर बंजारा जी देख के जान रहे हो। तो संगवारी हो, हमन जात हन आज कार्यक्रम में। कार्यक्रम में नहीं, कल है कार्यक्रम। हाँ, कार्यक्रम परसों है, अभी 2 दिन के रियाज है। अच्छा, परसों है का? हाँ, परसों। तो अभी हमन रिहर्सल में जात हन छुरिया ऑफिस, और बंजारा जी पहुँच गए। और बंजारा जी आज स्पेशल वाला बैग ला है। मत आप देख सकते हो इधर। बाई लेगे हे कथे का? एकर बैग लेकर बाई लेगे कथे तीजा। अउ है लेकिन ऐसन वाले, बड़े वाले। बड़े वाले है। तो बने रहो संगवारी हो, आप मन ला लगातार रहना है। लगातार वीडियो में बहुत अच्छा अच्छा चीज देखे बर मिलही। हमर कलाकार मन से मिलाबो आप मन ला लोक रजनी के ऑफिस में, और डांस के रिहर्सल होही, संगीत, मतलब आज ना संगीत वाले और डांस वाले दोनों एक साथ होने वाला है। तो आज के रिहर्सल ह बहुत मजा आने वाला है संगवारी हो। तो वीडियो ला अंत तक देखो बिना स्किप करे, और हमर चैनल ला बिल्कुल लाइक कर दो संगवारी हो वीडियो ला, और कोमल दास साहू यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अब बंजारे घलोक यूट्यूब चैनल खोलने वाला है। नहीं खोलो भाई, तुम्हरे मन के चले। तो संगवारी हो, हमन हा आ गे हन अभी केसाल में। केसाल में हमर नोहर गुरुदेव जी के घर के पास में दे गाड़ी है तो माड़े है, ओखर गाड़ी नोहर का। कुम्हड़ा भी फरे हे एक ठा। हाँ, कुम्हड़ा भी फरे हुए हे हमर नोहर गुरुदेव के। तैयारी हो। वो दीपावली बर बचा के रखे। देखथन हमर गुरुदेव घर में हावे नहीं है, नोहर गुरुदेव जी। मंगल परिणय कहाथे, बर बिहाव होए कहाथे, मंगल परिणय लिखा है। कोनो कोई सगा आंगे। ये दे, साहेब बंदगी, साहेब गुरुदेव, साहेब, साहेब। गुरुदेव के चरणों में सादर नमस्कार। अरे गणेश स्थल, अरे वाह। तो इस प्रकार से डेकोरेट किया जा रहा है हमारे गुरुदेव जी के घर में। गणेश स्थापना की पूरी तैयारी हो चुकी है लगभग। ये दे लाइट ला बार दिस, बग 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 चालू हो गए। एक से एक डिजाइन। हाँ, एक से एक डिजाइन में बरत है। ये लइकन में शायद जादू टोला में देख रहे हैं, ओकर फोटो खिंचाए बारिस के नहीं एक बार। हाँ। अब ये देखो लेकर कहाँ चो देखे तो लगा दे। ये लइक, त ते ऑफिस ले आ गेस नहीं? हाँ, कल ही आए हैं। चले फिर धीरे धीरे। पानी पियो गुरुदेव। वाह रे, बंजारे जी बैठ गए। बस नहीं है, मुकुट सब है। गणेश भगवान। अच्छा, गणेश भगवान ये होता वहाँ पे। नहीं, भगवान कुछ अच्छा, भगवान कुरिया है ना यहाँ? तो बिना स्थापना होए ओखर मुंह दिखा दिस दे। नहीं दिखाए के थे। हम हाँ, नहीं दिखाए के थे। कोई नहीं देखे वाला। हाँ, कोई नहीं देखे। संगवारी हो, तुमन आँखी ल मुंद दू। देख सकत हो, हमर गुरुदेव के घर में पठउआ उठउआ भी बने हुए हैं। मैं घर बने के बाद में पहली बार आऊँ संगवारी हो। कहाँ रहे हैं? अच्छा, मोरे पर सिले का गणेश वंदन हमारे गीत बर? या, एला मोर पर सिले कथे गा, कीर्ति नोनिया। ते सिलेस नोनी? अच्छा। मत है। अउ ऊपर के एखर? त ऊपर के घलो के एकरे जोड़ी खिल देते नहीं, गणेश वंदना में एक ठन लंबू वाले टोपी, शंकु वाले। हाँ, वो मोर बैग में डाल दे सब। डाल दे। इकट्ठा तो जा तो गया। इकट्ठा मतलब 4 दिन बर। ऑफिस में रांधे बा कुंदरू जरूरत का? वो ऊपर के कुमड़ा टोर के चोरवा देना। वो दिवाली में एक ठो फल। तो चलो चलते हैं अब हम। तो संगवारी हो, हमर आगमन हो चुके हे हमर लोक रजनी के ऑफिस में। अउ संघरा संघरा दे संदीप घलोक आ गए दे। अउ अभी संघरा संघरा हमर पप्पू भैया घलोक आ गए हाको वाले। अउ पप्पू भैया ला बहुत बहुत बधाई देथन, हमर संगीत पक्ष के अध्यक्ष बन गए। अउ सेम टू सेम, माँ कसम, सेम टू सेम मोरो कर कपड़ा एकदम इसने डिट्टो। ऐसे? हाँ, मैं पहन के एक आध दिन हूँ। संघरा वो उसने पहन पहन के था। ठीक है भैया। एकदम डिट्टो सेम टू सेम है। अध्यक्ष बना दे, मोर सोचत ले हो गए, देख। अरे। पहली पहुंचे हो भैया, वही चक्कर में। हाँ। अध्यक्ष बोले तो पार्टी देवे। पार्टी देवे। आओ। चल अभी तुम चल। चलो, चलो, चलो। तो संगवारी हो, चलो देखथन ऑफिस में जाके मन का का चीज के तैयारी चलत हे तेन ला। अउ ये भाई किरकी से आए ढोलक बजाए बर, वो सिर्फ अभी रिहर्सल बस में आके बता रहे से। अउ आप मन देख सकते हो संगवारी, हमर कार्यक्रम, मतलब ऑफिस के पूरा नजारा ला, ये पूरा कार्यक्रम के पूरा तैयारी है संगवारी हो। नवा नवा कपड़ा मन हा, सब कपड़ा मन ला हमन कांच के सुखा दे हे। अभी कार्यक्रम लगने वाला है गणेश पक्ष में, त सब कपड़ा मन ला कांच कांच के यहाँ पे सुखोए गे हे। पूरा कपड़ा मन ला देख सकते हो, जानो मानो कोई तोरन पताका लगे हुए, 15 अगस्त, 26 जनवरी भी स्कूल में लगाथे तैसे टाइप के पूरा तोरन पताका टाइप के हमर कपड़ा मन सजे हुए संगवारी हो। चलो दिखाथन हमन ला हमर ऑफिस में, पूरा कलाकार मन ला दिखाथन, मिलथन। तो ये दे सबके हो गए आगमन। नंदू भाई, क्रांति भैया, साहेब का। हाँ। जय हो, सुखी रहो। ये डुग्गू के नवा संगवारी। अउ ये पूरा सुखी रहो भाई, सुखी रहो, सुखी रहो, सुखी रहो। ए, घेरी बेरी आबे। जय हो, नमस्कार। अरे, हमर वीणा बहन घलो का हे, जय हो, सुखी रहो, सबके सब। सुखी रहो भाई हो। तो ये दे, सबो कलाकार मन से आप मन ला मिला रहे हों संगवारी हो मैं यहाँ। बने रहो वीडियो में, बहुत अउ आगे दिखाबो। अबे यीशु हरे, सुखी रहो। हमर नंदू भाई ये दे, आ तो भैया घाम के पानी मांग दे से मोला। हाँ, दे दुरियल पाँव, दुरियल पाँव पर दी समधी महाराज की। तो ये पूरा तैयारी जोरदार चलत हे संगवारी हो, झमाझम तैयारी हमर लोक रजनी में पहला कार्यक्रम के। अपना पहला कार्यक्रम में जल्दी से आए। बिल्कुल, बिल्कुल। चलो, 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 चलो। कौन माइक ला धर के गाना गा? और संगवारी हो, बहुत ही शानदार तरीके से हमारे खरे मित्र जी का शानदार वापसी। अभी चौका, छक्का, सिक्सर, पंजी लगाएंगे और आप एकर नवा गाना जबरदस्त वाले सुनहू, मया होगे रे तोर सन, मया होगे ना। एक से एक गाना सुनहू अभी हमर खरे जी के। अब एक ठन अउ हे। गुर्री गुर्री देख, गुर्री गुर्री देख, गुर्री गुर्री। गुर्री गुर्री देख, सेफो सेफो कर। ये काल रूप महिषासुर मर्दनी। तो लगातार डांस ला संगवारी हो, महू भी नाचे, मोर वीडियो नहीं बने, सोनू ल बोले वीडियो बनाबे के नहीं बने मोला। अउ ये पलक के घलो आगमन हो गया संगवारी हो, नहीं आके तो आप मन कमेंट करते रहो। अभी लगातार अभी ना पलक, हाँ लगातार हूँ कहा अभी। उठ तो जी। अभी तरफ चला तो फिर रंधई गढ़ई की तैयारी, नंदू भिड़ गए हैं। One, two, three, four. तोला का बुता तियारे हे अध्यक्ष महोदय हा? साफ सफाई करना है। तो जल्दी साफ सफाई करो, गदरी बैठा। ना भैया। ए तीर में मोर क्षेत्र में तीर साइड करवा। पूरा साफ करवा। हाँ। संगवारी हो, डांस वाले मन के रिहर्सल लगभग आधा छोरी से, तहां संगीत वाले मन अपन रिहर्सल शुरू कर डरिस और हमन हे कर अभी बैठ के गोठियात हन। मैं साग भात रांधत हों संगवारी हो, साग में पानी डाल के आ हों। अभी सफ्फा साग के पानी ल बरी ह पी डरी। सब सब लेगा। सब सब ले। अउ देखो संगवारी हो, पलक के आगमन होए। नमस्कार, जय जोहार का। जय जोहार संगवारी हो। हाँ, अच्छा, मोर कर अब्बड़ कमेंट आथे से पलक काबर नहीं आए इसी के, अउ बता अच्छा से। संगवारी हो, मैं हा लोक छाया में जाथों, इसी वजह से मैं आप मन ला नहीं दिखा। कभी कभी दीदी मन बुलाथे त मैं आ जाथों, अउ आधाती मैं लोक छाया में ही जाथों। ऐसा कोई बात नहीं संगवारी हो, मैं बतात हूँ आय काबर हे। इहा मांगे ला आय टुरी हा ना तो मिले नहीं कहीं कुछ, अउ अब बुलाहे त आहों कहाथे, कोई नहीं बुलाए, अपने आ जाथे मुंह उठा के। त अभी आबे ते कंटिन्यू? नहीं, मोर लोक छाया रही त मैं नहीं आए। अच्छा। और लोग रहने दीदी बोले हैं कि अच्छा लड़की की जरूरत रही त बुलाहूँ करके, त मैं आहूँ। हाँ। और दिखत रहूँ कभी कभी, लेकिन अगर रे यही संगवारी हो तब मैं नहीं आऊँ प्रोग्राम। मैं नहीं आऊँ। चल जा, निकल, जा, निकल, निकल था रे, निकल, निकल। ये लेकर 36 के आंकड़ा। तो भैया, बड़ दिन के बाद दिखत हस, कहाँ बिजी रहेस? काम धाम में बिजी रहे हूँ भाई। बच्चे हैं, बच्चे हैं अउ कहाँ घूमत हस? इति घूमे ला हूँ। नींद कोड़ के आतस नहीं? तिहार माने तो, हाँ, सब बढ़िया है। आप मन के दुआ से। हमर दुआ से नहीं, मेहनत करत है। आप देख सकते हो संगवारी हो, बसंती कैसे मेकअप करत हे यार। त संगवारी हो, ये दे देखो, हमर पूरा नाचा कूदा के सामान मन ला बहरी प्लाट निकाल रहे हन, अउ अंदर में चलत हे संगीत वाले मन के रिहर्सल, अउ बाहर में चलही हमर डांस वाले मन के रिहर्सल। अउ ये पलक नोनी ह नाचत हे, डंडा गीत में नाचत हे संगवारी हो। अउ ये कोती देखो, ये जो नोनी हे, जेला हमन चरचरहिन गुड़िया कथन सालू, वो अपन लइका ले खिलावत हे। अउ कमलेश ला देखो, अपन पेट ह बड़े जान बाढ़ गे के घेरी बेरी ओला टमरत हे। अउ ये कोती अरविंद हा सामान मन के व्यवस्था करत हे। अउ ये भाई ह टुकुर टुकुर देखत हे, नवा हो, कुछ समझ नहीं आथे। अउ ये कोती ओ लइका मन हा, ओकर का नाम धरबो कहिके मन हा आपस में चर्चा करत हे। अउ ये कोती देखथन कि जीविका हा अपन लइका के ऊपर ध्यान देवत हे, नचई कुदई में कम ध्यान देथे संगवारी हो। ये लइका एक कुन के बाद में रोए के चालू कर देथे, ते नाचे कूदे छोड़ के लइका कोती आ जाथे। अउ वो नोनी नवा वाले आहे, वीणा नोनी, वो अपन मोबाइल ला देखत हे, अउ काकरो फोन आए का कहिके चेक करत हे। अउ ये कोती लक्ष्मी हा अपन मोबाइल में फिर से फ्री फायर ला चालू कर डरे हे। और इधर से देखो सोनू हा कुछ सेटिंग करे हे, अउ ये कोती लोक रंजनी लिखा हे तेला दिखावत हे। डांस शुरू होए से पहली हमर नंदू भाई हा अगरबत्ती धर के भैया सबो चीज मन के पूजा अर्चना में लग गे हे। अउ ये कोती क्रांति भैया हा अपन निगरानी करत हे, का का चीज के कमी के वहू सुमरन करत हे। अउ ये कोती बसंती घलोक अपन कैमरा चालू करके रिकॉर्डिंग ला चालू कर रहे हे। अउ ये लइका मन हा लइका चला पाए ऊपर में बिजी हे। ये दे सुसु कर दिस कि कहा दे हगीज वगीज पे मुतिस नहीं हे। अउ मैं दिखाथों संगवारी हो अब अंदर में। तो संगवारी हो, बहुत ही पसीना, गर्मी के मारे, उमस के मारे हालत बेंड हो गे सब झन के। इतना गर्मी में नाचे हमन ह, संगीत अउ डांस दोनों चलत रिहिसे। मैं तो बिकट नाचे हूँ आज, गर्मी के मारे हदास हो गे हूँ। मोर बने वीडियो नहीं बने, मन के बने वीडियो है, नाचत रहे तेखर। मोर मोबाइल में चार्जिंग नहीं, ज़्यादा नहीं बना पाऊँ। अउ बहुत बेताज टाइप के गर्मी रहिस, कैसे भाई? अरे भाई, भयंकर यार, देखा था। हाँ, भारी गर्मी है। अउ सब अभी ये सामान मन ला इकजई करे के लाइन में लग गे सबके सब ह। अउ बने रहो संगवारी वीडियो में, अउ का का देखे बर मिलही तेला आगे दिखाबो। तो अभी चलत हे टाइम पास वाले गीत, अउ बहुत शानदार जस गीत गात हे हमर खरे मित्र जी ह। लो मित्र, गाइए ना। दुर्गा मैया की जय। बोलिए आदिशक्ति माँ भवानी की जय। लइका ह दाई के गोद मा पाए आनंद अपार हो। लइका ह दाई के गोद मा पाए आनंद अपार हो। लइका दुखी त दाई दुखी, ये तो जाने सबो संसार हो। बेटा के बोली बर तरसत हे मोरे कान, कोनो बेटा कहिके बुला लेते, कोनो गोदी मा खेला लेतिस। बोली दुर्गा मैया की। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारिन वो, तैं पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारिन वो, तैं पहुना बन के आबे। तैं पहुना बन के आबे, नव दुर्गा बन के आबे। तैं पहुना बन के आबे, तैं पहुना बन के आबे, नव दुर्गा बन के आबे। मोर दुर्गा दुलारिन जय हो, मोर दुर्गा दुलारिन हो, तैं पहुना बन के आबे। बेटी दुलारिन बन के आबे मोरे अंगना दुआरी वो, गाहूँ खिलाहूँ झूलन झुलाहूँ अंगना महक किलकारी वो। खाहूँ खिलाहूँ झूलन झुलाहूँ अंगना महक किलकारी वो। बेटी दुलौरिन बन के आबे मोरे अंगना दुआरी वो। खाहूँ खिलाहूँ झूलन झुलाहूँ चहक महक किलकारी वो। अंगना महक किलकारी वो दाई। मोरे अंगना म चरण मढ़ाबे, दाई दया मया बरसाबे। मोरे अंगना म दया हाबे, दाई दया मया बरसाबे। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरिन हो, तैं पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन हो, तैं बन के आबे मोर दाई वो, दाई वो, दाई वो। बोले दुर्गा मैया की जय। बहुत ही शानदार। अरे मित्र जी का हिरेन ल बने खा जी खा कथों ते माने नहीं। ये दत्ती कन ले संगवारी हो। अउ संदीप ल देख, संदीप कैसे दमोर के लिए। दम पेड़ा मत सवाल। संगवारी हो, रात के अभी लगभग 2:30 या 3 बज गिस होही। 3 बजने वाला है और हमर रिहर्सल एकदम रात भर चला संगवारी हो। देखो ना, तो ले देख मोर आँखी ठीक हो रहिस हे, अउ हे कस लगत मोला उस निंदा की वजह से। और इधर सब सामान मन भितरात हे। अब लगभग मान के चल, अब आराम हो सकथे हमर मन के। देख सकथो, ये देख गौरी, गौरा। जागे मोर गौरी जागे। जागी वो शहर का लो। तो संगवारी हो, आज की वीडियो ले हमन इही कर बंद करत हन। वीडियो कैसे लगिस ओला आप मन जरूर बताहू। वीडियो ले लाइक कर दू, हमर यूट्यूब चैनल कोमल दास साहू ले सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ बने रहो, हमर अगला ब्लॉग वीडियो बहुत जल्द आने वाला है संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। पानी भी गिरत है अब।